अरण्यं जलं भूमिश्च तस्य सर्वस्य रक्षणात्। सुखं भवेत् सर्वेषां न चेत् स्यात् दारिद्र्यम्। जल, जंगल अउ जमीन पर्यावरण बर बड़ महत्ता के हे, अउ ये सब आपस म जुरे हे। जल हमर जिनगी के आधार हे, त जंगल पर्यावरण ला संतुलित राखथे, अउ जमीन हमर पालन पोषण करथे। हमर देश म जल, जंगल अउ जमीन ला भारतीय संस्कृति के प्रतीक माने जाथे। धरती माता जगत के, धरती माता जगत के, हम सब एखर संतान। पर्यावरण ला संवार के, पर्यावरण ला संवार के, राखन एखर मान, राखन एखर मान। हमर देश म धरती ला महतारी के मान दे गे हे। तरिया नदिया मन ला देवतुल्य मान के बड़ सम्मान के संग पूजे जाथे। वइसने पेड़ पौधा ला तको देवधामी मान के पूजे जाथे। देवधामी माने के प्रमुख कारण रहय एखर मन के जतन करना, एकर संरक्षण करना, अउ अइसन ढंग ले प्रकृति ले अपन आप ला मइनखे मन जोरे राखंय। काबर प्रकृति ले मइनखे के रिश्ता उपयोग के रहय, अउ आज के बेरा म देखन त ये उपभोग के होगे हे। जइसे-जइसे आबादी बाढ़े ला लागिस, प्रकृति अउ मानुष के रिश्ता कमजोर होवत गिस। अउ अभी के बेरा म देखन त आज हमन प्रकृति ला अपन मुठा म धरत जाथन अउ ओखर भरपूर दोहन करत जाथन। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच तत्व रचि अधम सरीरा। देखन ना, त ये पांच तत्व ले ही पूरा दुनिया ह सिरजे हे। प्रकृति के बिना जिनगी के कल्पना नइ करे जा सकय। जंगल मा चोरी होगे, गम नइ तो पाए रे मया, ऐसे जुलुमा लेके आया हाय रे। हाय रे, हाय राम, ऐसे जुलुमा लेके आया रे, आया रे मया, ऐसे जुलुमा लेके आया हाय रे। भौतिक युग म जिहाँ विकास के नांव म हम मनखे मन प्रकृति के सुघरई ला, ओखर स्वरूप ला नुकसान पहुँचा के पर्यावरण ला चुनौती दे के अपने ही जिनगी ला संकट म बोरत जाथन अउ अपन आप ला बड़ हुसियार समझथन। काबर हम मनखे मन एक बुद्धिजीवी प्राणी होथन, अउ जब ले अपन बुद्धि के प्रयोग करके पूरा मानव जगत ला विकास के रद्दा म लेगना शुरू करेन ना, त ओखर परिणाम ये होइस कि हमला समृद्धि तो मिलिस, फेर ये भुला गेन कि पर्यावरण ले जुरे जतेक संसाधन हे, ओला हमन कइसे बउरन। केहे जाथे ना, अति सर्वत्र वर्जयेत। कोनो चीज के अति बने नइ होवय। अउ हमर मनमानी करे के नतीजा ये होइस कि जेन प्रकृति ला हमन अपन मुठा म धरेन, आज ओखर मुठा म हमी मन धरावत जाथन। अउ हमर टोटा म फांस कस अरहज गे हे ये पर्यावरण प्रदूषण हा, अउ हमर हुसियारी ये मेर धरे के धरे रहि गे। ये मेर हमर पुरखा मन के सोच ल तो देखव। ऋषि मुनि मन पर्यावरण ल स्वच्छ राखे बर, प्रदूषण ले बचाए बर यज्ञ हवन करय, जीव जंतु मन बर दया भाव बनाए राखय, पेड़ पौधा के छइहां म तप तपस्या करय, अउ चिरई चुरगुन मन के रेहे बसे के ठिहा तको तो राहय ये पेड़ पौधा मन। पेड़ पौधा लगाए के बात ल गोस्वामी तुलसीदास जी ह घलोक अपन रामायण म बरने हे। भगवान राम सीता माता संग बिहाव करे के बाद अयोध्या आवत खानी रद्दा म वृक्षारोपण करिन। अउ देखव, कतेक सुग्घर ढंग ले गोस्वामी तुलसीदास जी ह लिखे हे, सफल पुग फल कदली रसाला, सफल पुग फल कदली रसाला, रोपे बकुल कदम तमाला। अउ इही भर नहीं, संजीवनी बूटी ले अधमरा शरीर म प्राण फूके के बात घलोक केहे हे। काबर हमर आयुर्वेद चिकित्सा प्रणाली हमर जड़ी बूटी मन म आधारित हे, अउ ये जड़ी बूटी हमन ला पेड़ पौधा ले ही तो मिलथे। पेड़ बचा के राख ले, पेड़ बचा के राख ले, जिनगी के आधार, डोर सांस के बंधे एखर ले संसार। कइसे जीव मा हाय हमाथे, एक ठन जिनगी ला खा के देख, खा के देख। अंतस हा कइसे हरियाथे, अंतस हा कइसे हरियाथे। एक ठन रुख जगा के देख, जगा के देख, एक ठन रुख जगा के देख, जगा के देख। कइसे जीव मा हाय हमाथे, एक ठन जिनगी ला खा के देख, खा के देख। अंतस हा कइसे हरियाथे, अंतस हा कइसे हरियाथे, एक ठन रुख जगा के देख, जगा के देख, एक ठन रुख जगा के देख, जगा के देख। पर्यावरण हमर स्वास्थ्य ल कइसे प्रभावित करथे, ये संबंध म बतावत हे डॉक्टर मीरा बघेल। आजकल देखे म आवत हे, श्वसन रोग से अधिकांशतः आदमी मन पीड़ित हें। अधिकांशतः आदमी मन ला सांस संबंधी बीमारी, जेन ला अस्थमा, ब्रोंकाइटिस अउ इहाँ से इहाँ तक लंग कैंसर घलो होवत हे। अउ तेकर बर उपाय हे कि अधिक से अधिक पेड़ लगाया जाए अउ वातावरण ला शुद्ध रखे जाए। दूसरा, ध्वनि प्रदूषण, डीजे, हर छोटे-छोटे कार्यक्रम में जुलूस निकलथे अउ डीजे बाजथे, ओकर कारण अभी ये ध्वनि प्रदूषण ह सीधा-सीधा दिमाग ला असर करथे अउ ये टेंशन अउ स्ट्रेस जेन होथे ना, तेकर कारण अउ ढेर सारा बीमारी होना चालू हो जाथे। आदमी अपन पढ़ाई लिखाई में भी ध्यान नहीं दे पावे। तो अउ आगे चल के फिर हे जल के प्रदूषण, पानी के प्रदूषण, है ना। हमन आजकल तालाब मन ला पाट-पाट के घर बनावत हे लोग बाग मन ह, अउ जल के स्रोत ह बहुत नीचे तक जात हे, अउ जेन पानी मिलत हे, तेन पानी ह शुद्ध नहीं है, अउ पानी से संबंधित ढेर सारा बीमारी लोग बाग मन ला होवत जात हे। ये सब के उपाय हे कि हम वातावरण के जेन प्रदूषण हे, ओला साफ रखे के कोशिश करन। आजकल गर्मी इतना ज़्यादा हो गए हे, हर घर में आप मन ला एसी मिलही, हर घर में फ्रिज तो बिल्कुल कॉमन बात हो गई। ये सब से प्रदूषण ही फैलथे, लेकिन बिना एसी, बिना फ्रिज के आदमी जिंदा भी नहीं रह सके। अब एकर उपाय ये है कि पेड़ अधिक से अधिक लगाए जाए। अब पेड़ लगाना तो शुरू से बोलत जाथे, पिछले 50 साल से ये बात चले आवत है कि हमन ला पेड़ लगाना है, पेड़ लगाना है, पेड़ लगाना है। कैसे लगाए जाए? तो एकर सरल उपाय ये है कि जीवन और मृत्यु एकदम सच है, है ना। कोई व्यक्ति नया मेहमान आए, ओकर याद में जरूर एक पेड़ लगाना चाहिए, है ना। और जेन व्यक्ति खत्म हो गए हे, तेकर बर अक्सर देखे जाथे कि लोग बाग मन ह कफन लेके आथे, और वो कफन ला, पूरा कफन ला बंडल बना के जला के फिर से एक प्रदूषण किए जाथे। तो ओकर बदला हमला यदि ओकर बर सद्भावना व्यक्त करना है, तो एक-एक पौधा लेके आवे। अगर 100-200 पौधा भी इकट्ठा हो गए, तो जितना मेहमान आए, ओमन ला बोल देना चाहिए कि जेन ला जेन पसंद के पौधा लेगना है, पेड़ लेगना है, वो ले जाए। और अपन अपन पसंद के पौधा लेगी, तो मन बिना कोई ककरो पर खर्चा पड़े, अपन पेड़ जगाही और इस तरह से अधिक से अधिक पेड़ लग जाही। और हम एक छोटे से उपाय कर सकत हन पर्यावरण ला संरक्षण करे के। ढेला खाथे, फर टपकाथे, देथे सीख भलाई जी, मोर देथे सीख भलाई। छान्ही छाथे, जेवन बनाथे, हे मितान रुख राई जी, मोर हे मितान रुख राई। छान्ही छाथे, जेवन बनाथे, हे मितान रुख राई जी, मोर हे मितान रुख राई। हे मितान रुख राई जी, मोर हे मितान रुख राई। नावा घर कइसे बन जाथे, नावा घर कइसे बन जाथे। एक ठन रुख जगा के देख, जगा के देख, एक ठन रुख जगा के देख, जगा के देख। कइसे जीव मा हाय हमाथे, एक ठन जिनगी ला खा के देख, खा के देख। एक ठन रुख जगा के देख, जगा के देख। वृक्ष कभू न फल भखय, वृक्ष कभू न फल भखय, नदी न संचय नीर, परमारथ के कारने साधुन धरा शरीर। संत कबीर दास जी कतेक सुग्घर बात कहे ना, ये पेड़ पौधा अपन फल तो खुदे नइ खाय, ये नदिया तरिया मन अपन पानी ला खुदे नइ पियय, ये परोपकार के सौंहत उदाहरण आय। ये सीख ला हमला अपन जिनगी म अपनाना चाही। कब पिए हे नदिया अपन पानी, कब खाए हे पेड़ अपन फल, कब पिए हे नदिया अपन पानी, कब खाए हे पेड़ अपन फल। बस इही ला सुन गुन के महूँ जियत हाँ दूसर बर। बस इही ला सुन गुन के महूँ जियत हाँ दूसर बर। मइनखे मन के पूरा जिनगी प्रकृति के अंगना म ही फलिस फूलिस, अउ एक दिन इही भुइयां म तको समा जथे। मइनखे मन ना जुन्ना बेरा ले ही प्रकृति प्रेमी रिहिन, तभे तो नदिया के तीर म बसे ल धरिन। रुख राई ले मिले फल फूल अउ धरती दाई के कोरा ले उपजे कांदा कुसा ले अपन जिनगी बसर करंय। ये पेड़ पौधा, जंगल झाड़ी, नदिया तरिया, पर्वत पहाड़ उकर सुख दुख के संगवारी तो रहय, अउ चिरई चुरगुन, पड़की परेवना संग उकर मितानी रहय। कहन न त पर्यावरण के प्रभाव मइनखे के शारीरिक, मानसिक अउ बौद्धिक विकास ला प्रभावित करथे। ये सब्बो बात ला जानत सुनत मइनखे आज प्रकृति ला नाश करे म तुले हे। एखर परिणाम स्वरूप पर्यावरण प्रदूषण आज के प्रमुख समस्या बन गे हे। फेर थोरिक सोचव, ये पेड़ पौधा, जंगल झाड़ी, नदी, पर्वत, पहाड़ हमन ला जब अतका प्रभावित करथे, त हमर साहित्यकार मन एखर ले कइसे अछूता रहि सकथे? साहित्यकार, शिक्षाविद डॉक्टर सत्यभामा आडिल जी। साहित्यकार के पर्यावरण से का संबंध होथे? तो बहुत अटूट संबंध होथे। प्रकृति से ही तो साहित्यकार ला लिखे के प्रेरणा मिलथे। कहिनी हे, कविता हे, नाटक हे, निबंध हे, ललित निबंध हे, ये सब प्रकृति से ही प्रेरित होकर आज के साहित्यकार मन लिखथे। अउ पेड़ पौधा से जोन हवा चलथे, बस उही हवा से तो लेखनी चलथे, कलम चलथे। नदी, पर्वत, सागर अउ खेत के फसल, ये कलमकार मन ला नवा जीवन देथे। अउ नवा जीवन से तात्पर्य उंखर कल्पना के ऊंचा उड़ान भरे से हे। यदि जंगल नइ होवय, नदिया नइ होवय, तरिया नइ होवय, बांधा नइ होवय, त जीवन तो निचट सुखा जही अउ साहित्यकार के लेखनी बंद हो जही, वो कुछु नइ लिख सकय। तो साहित्यकार ला खुद भी चाही कि वे पेड़ पौधा मन के रक्षा करें, उखर तरफ ध्यान देना चाही। घर में तो पेड़ पौधा लगावय, आसपास यदि बाग बगीचा हे तो उहाँ भी पेड़ पौधा लगाना चाही अउ उकर रक्षा बर ध्यान देना चाही। देखा रे, कोनो काटहू झिन रुख राई ला, कोनो काटहू झिन रुख राई ला, से के सिरजाए हौं, से के सिरजाए हौं, मोर सुघर अमराई ला। देखा रे, कोनो काटहू झिन रुख राई ला, कोनो काटहू झिन रुख राई ला। दवा रसायन डार डार के, करौ झन कोरा बंजर। मैं तुंहरे महतारी औं, मैं तुंहरे महतारी औं, मारौ झन मोला खंजर, मारौ झन मोला खंजर। पर्यावरण प्रदूषण के असर हमर खेती किसानी ऊपर घलोक तो पड़थे। हवा, पानी अउ माटी के प्रदूषण ले फसल के पैदावार ल बढ़ाए बर रासायनिक खातू मन के प्रयोग करे ले भूमि के उर्वरता धीरे-धीरे कम हो जाथे अउ खरपतवार ल खतम करे बर डारे दवई मन ह नान-नान जीव जनावर मन बर तो खतरा बनल जात हे। फेर हमर किसान मन के तो थोकिन अलगे समस्या हे, जेन सब जान के घलो ये बूता ला करत हे। हमर किसनहिन बहिनी ललिता देवांगन। किसान अपन कई समस्या से जूझथे अउ कहिथे कि का करबे, प्राचीन पद्धति ले खेती किसानी करथन, वो हमर खर्चा पानी ह घलो तो नइ निकलत हे अउ खेती ले ही हमर परिवार के भरण पोषण होथे। मजबूरी में हमन ह रासायनिक खाद के उपयोग ला तो अपना लेहन, जेकर सेती उत्पादन ह तो होथे अउ खेती किसानी के काम बर भी भुतियार नहीं मिलत हे। एकर वजह से आज किसान ह मशीन के द्वारा फसल ला उत्पादन करत हे। ओकर से तो ये होवत हे कि ये बढ़त खर्चा ला पूरा कर लेथन और एकर सेती समृद्ध होना भी बहुत जरूरी हे। फिर भी गलत जो हे, गलत ही हे। रासायनिक दवाई के प्रयोग ले हमन ला तो पैदावार में बढ़ोतरी होवत हे, परंतु उत्पादन करे के जिनिस ला सबके स्वास्थ्य पर संकट पड़त हे। ये जानबूझकर जहर खाए असन लागथे। आज के बेरा म देखन न, त खेत खार मन म फसल ल नुकसान पहुंचइया कीरा मकोरा मन ल मार के खवइया चिरई, मोर, तीतर, बटेर, कौआ, चील, गिधवा, कोकड़ा जइसे किसान मन के हितवा, सच्चा संगवारी माने जाने वाले पक्षी मन घलोक नंदावत जावत हे। बड़े बिहनिया ले हमर अंगना म फुदकत चिरई, बिहनिया होगे कहिके जगावत, बिना घड़ी के अलार्म देवइया चिरई मन आज कहाँ नंदागे? गिधवा, जेन ला हमन प्रकृति के, हमर पर्यावरण के सफाई कर्मी कहिथन, जेन ह मरे हुए जानवर के शव ला खा के पर्यावरण ला स्वच्छ राखे म अपन योगदान देथे, आज देखे बर नोहर होगे हे। कहन न, त जैव विविधता हमर पर्यावरण ला संतुलित राखथे। त नान्हे नान्हे मासूम जीव मन के स्थिति ला देख के हृदय कलप जथे। लोहा के पिंजरा म भोला सा पंछी माया म फंस के लुभाए। उड़ जा रे पंछी दूरे दिसन मा, उड़ जा रे पंछी दूरे दिसन मा, झन करबे सुरता हमार, हाय रे भला झन मारो रे, झन मारो राम, पोसे परेवना ला झन मारो रे, झन मारो रे, झन मारो राम, पोसे परेवना ला झन मारो। जंगल झाड़ी काट के बस्ती नवा बसाए, पड़य जगह छोट जी मनखे नहीं समाए। कतका सिरतोन बात आय ना, जंगल झाड़ी मन कटावत जात हे, तभो ले मनखे मन बर रेहे बसे के जगह ह कमती पड़त जात हे। नदिया तरिया मन ला पाट पाट के घर कुरिया बनत जात हे। ऑक्सीजन देवइया पेड़ पौधा, सुग्घर छइहां देवइया रुख राई, फर फूल देवइया जंगल झाड़ी मन कटावत जावत हे। काबर जनसंख्या ह दिनों दिन बाढ़त जात हे, अउ ओखर आवश्यकता अतेक बाढ़त जात हे ना कि औद्योगिकीकरण ह जनम लेवत जात हे। बड़े-बड़े कल कारखाना ले निकलत धुआं, मोटर गाड़ी मन ले निकलत धुआं हमर वायुमंडल ला नुकसान करत हे। वइसने कल कारखाना मन ले निकलत गंदा पानी, शहर मन ले बोहावत गंदा पानी जल प्रदूषण के सबले बड़े कारण बनत जात हे। चारों मुड़ा कंक्रीट के सड़क बनत जात हे। धरती दाई गोहार पार के कहत हे, अन्न उपजा के देहों तोला, अन्न उपजा के देहों तोला, सिरतोन किरिया पारत हौं। सुन ले मोर जुबानी बेटा, सुन ले मोर जुबानी बेटा, मैं धरती हुंकारत हौं। मोर गरभ के हीरा मोती, मोर गरभ के हीरा मोती, सोना चांदी तुंहरे ए। रकम रकम के खनिज भरे हे, रकम रकम के खनिज भरे हे, दोना दोना तुंहरे ए, दोना दोना तुंहरे ए। धरती दाई के पीरा ल तो सुनन, ये पर्यावरण प्रदूषण के बारे में आवव, सामूहिक रूप ले तो गुनन, चिंतन करन, मनन करन कि ये विपरीत परिस्थिति कइसे आइस। पर्यावरण के बिना मनखे के जिनगी संभव तो नइ हे। फेर अइसे का गलती कर डरेन कि पर्यावरण प्रदूषण ह सुरसा कस मुंह फारे खड़े हे। जंगल मा चोरी होगे, गम नहीं तो पाए रे मया, ऐसे जुलुमा लेके आया हाय। हाय रे हाय राम, ऐसे जुलुमा लेके आया रे, आया रे मया, ऐसे जुलुमा लेके आया हाय रे। आज मनखे लिख पढ़ के विकास के रद्दा म दौड़त हे। का हमला अइसने विकास चाही, जेमा हम सुरक्षित नइ हन, हमर पर्यावरण सुरक्षित नइ हे? प्रकृति अपन सिरजन म सब जिनिस, सबो जीव जंतु म संतुलन राखे रिहिस, फेर ये संतुलन कइसे डोलिस? आवव, थोरिक विचार करन। अब समस्या तो आगे हे, या ये कहन कि समस्या ला तो हामी मन खड़ा करेन, त भई एखर निवारण घलोक तो हामी मन ला करे ला लागही। बेरा ह मुठा म धरे रेती कस खसलत जात हे। आवव, हम सब जुर मिलके बेरा ला छेंक लन। कहिथे ना, जब जागेन तब सवेरा, त भई बिगड़े बात ला सुधारे जा सकथे। फेर एखर शुरुआत हमन ला अपन घर ले ही तो करे ला लागही। सबले पहिली तो पेड़ लगावन। झूम झूम के पेड़ हा, झूम झूम के पेड़ हा करथे इही पुकार, मोला मनखे तैं बचा, देहंव तोला तार। पेड़ लगावव गा भैया, पेड़ लगावव जी, पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी, परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। जल हे त कलहा रही, जल हे त कलहा रही, बात इही ला जान, बिन एखर जिनगी नहीं, रख लव बांध गठान। पानी ला ओतकेच बउरन, जतका हमला जरूरत हे, चाहे ओह पिए बर होवय, चाहे रांधे गढ़े बर होवय, माने निस्तारी बर होवय, चाहे खेती बाड़ी के सिंचई बर होवय। नदिया, तरिया, कुआं, बउली जइसन जल स्रोत के उचित रख रखाव करन। रांधे गढ़े के बेरा ईंधन के बचत बर जागरूक रहन। आसपास जाना हे त थोरिक पैदल चल देवन, साइकिल के प्रयोग ल कर सकथन। तीर तखार म जाए बर मोटरसाइकिल में झन जावन। जैविक खेती ल अपनावन। जादा रासायनिक दवा के प्रयोग ले फसल के उत्पादन तो अब्बड़ होथे, फेर हमर स्वास्थ्य ल तको तो नुकसान पहुंचाथे। संग म नान नान जीव जनावर मन ल तको नुकसान पहुंचाथे। कचरा के प्रबंधन करन। नदिया तरिया मन म झिल्ली प्लास्टिक मन ल झन फेंकन। गांव-गांव अउ सहर-सहर मन ले निकलइया गंदा पानी मन बर बरोबर व्यवस्था करन। वायु प्रदूषण, जल प्रदूषण, भूमि प्रदूषण के सेती तापमान घलोक दिनों दिन बाढ़त जावत हे। ये संबंध म बतावत हे सहायक प्राध्यापक डॉक्टर प्रभा वर्मा। हमर पृथ्वी ह अकेला अइसे ग्रह हे, जिहां जीवन के उत्पत्ति, ओकर फले-फूले अउ बढ़े के सब्बो साधन ओकर पर्यावरण में हावय। अउ एकरे संतुलन ल बनाए रखे बर हमर प्रकृति माँ ह के जीव-जंतु, रूख-राई के रचना करके एला अतेक सुंदर बनाए हे। पहिली के समय में हमर पुरखा मन किस्सा, कहानी, कविता, हाना, कहावत बना के एकर सुंदरता अउ एकर महत्व के गुणगान ल अगले पीढ़ी तक पहुंचाए अउ हमन ल सब सिखावय। गांव अउ शहर मन में बारा, ब्यारी, रस्ता में बर, पीपर, नीम, सिरसा, आमा के पेड़ लगावय, तेकर छांव में लइका मन खेलय अउ राहगीर मन ह सुस्तावय। कुआं, तरिया, डबरी, बाउली बनवावय, ओकर देखभाल करय, तब सबो जीव जंतु मन ला पानी के कभू कमी नइ होवत रिहिस। आज आबादी बढ़े के कारण हमन अपन सुख सुविधा बर पेड़ अउ जंगल ला नुकसान पहुंचावत हन अउ शहर ला कंक्रीट के जंगल बना डरे हन। अब पानी के भी संकट होवत हे अउ जंगली जानवर ह शहर कोती आवत हे। हम मनखे मन ह प्रकृति के संतुलन ला बिगाड़ दे हन अउ प्रदूषण, गर्मी, बेमौसम बरसात, बाढ़, आंधी, भूकंप जैसे संकट ह आज के समय में बढ़ गे हे। हमर संस्कृति में हमन सबो जीव जंतु संग वसुधैव कुटुंबकम के भाव के साथ रहन, पर आज हमर शिक्षा अउ संस्कार में कुछ तो कमी आ गे हे, तभे हमन अपन विनाश ला खुद बुलावा देवत हन। जब हम मनखे मन धरती माँ के सबले बुद्धिमान प्राणी अन, त पर्यावरण के संतुलन ला बनाए रखे के, ओला प्रदूषण मुक्त रखे के अउ ओकर संसाधन मन ला बचाए रखे के जिम्मेदारी हमरे मन के बनथे। नहीं तो हमर प्रकृति माँ ह तो अपन संतुलन बनाए में वैसे ही सक्षम हे। एकर उदाहरण ल हमन कोरोना महामारी के रूप में देखे डरे हन। जे दिन कुआं ले पानी अटा जाही, तरिया नरवा के पानी सुखा जाही, धरती ले पानी सिरा जाही, नदिया के पानी बोहा जाही, ओ दिन कैसे के करबो निस्तार? पानी ला पानी जैसे झन बोहा, पानी ले अवैया पीढ़ी बर बचा। पानी ला पानी जैसे झन बोहा, पानी ले अवैया पीढ़ी कहिथे ना, एक कदम बढ़ा के तो देख, कारवां बनत जाही। आवव, सब जुर मिलके धरती महतारी के कोरा ला हरियर करन अउ प्रदूषण मुक्त करन अउ ओखर आरो ला तो सुनन। हवा दवा जंगल ले मोरे, हवा दवा जंगल ले मोरे, जंगल ले मोर सुघराई हे। सबो जीव परिवार मोरे अउ नर सबके बड़का भाई हे। देवत पंदोली करव तरक्की, देवत पंदोली करव तरक्की, बैर भाव झन पालव गा। एक संग सब रहो सुमत ले, एक संग सब रहो सुमत ले, पर्यावरण बचा लव गा, पर्यावरण बचा लव गा। चारों मुड़ा हरियर हरियर खेत खार, रूख राई, पर्वत पहाड़, चिरई चुरगुन के चहचहाहट, नदिया नरवा झरना मन के बोहावत जल म कल कल छल छल सुर म बसे संगीत, बरसा के फुहार, कुनकुनहा घाम, काबर सबके मन ला नइ मोही? भई, सोझे गोठ हे। हर मनखे प्रकृति के ये मनमोहनी रूप ला अपन अंतस म सजोए हे, तभे तो दुनिया म हम आज कतकोन तरक्की कर लेन, बड़े-बड़े घर कुरिया बना डरेन। शहर मन म तो आकाश ल छुवत कई मंजिला मकान म मनखे मन हरेक सुख सुविधा के संग रहत हे। बड़े-बड़े कंपनी, कारखाना मन म काम करत हे, तभो ले मानसिक शांति बर, मन के सुकून बर प्रकृति के कोरा ही खोजथे। तभे तो महूँ कहिथंव अउ सबो कहिथे, चल धरती ला संवार। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा।